आज के शूटिंग कंप्लीट हो गए। अभी हमन युवराज भैया ल छोड़े बर छुरिया जात हन, छुरिया से आबो फिर कल हमर फिर से शूटिंग शुरू होही। मोर बैठे जगह हवे नहीं जी? आवे ना जी कोमल भैया, आओ ना जल्दी। हम भी आ गए गाड़ी में। हम थोड़ा सा मिलवा गए हैं कोमल भैया। अब हमन ह छुरिया में जाबो, थोड़ा से लोक रंजनी ऑफिस में भी जाबो, वहाँ ऑडिशन चलत हे। अच्छा। ऑडिशन के मजा लेबो अब एक कन जाके। हाँ, वहाँ किस प्रकार से ऑडिशन होथे, बहुत देखाबो। हाँ। संगवारी हो, हम पहुंच गए हन छुरिया। अरे दीपक भाई, छुरिया के ऑफिस में कौन कौन हो? और ये हमर टीम। अब देखो, यीशु पहले से चिल्लात हे, अभी कैमरा बंद करके आबे भैया, ऐसे के हमन कौन सा सिचुएशन में थे। आप जम्मो झन, मोर भाई कोमल, प्रकाश, पाँव परत हों भैया। सीरा, और मोर भाई परम मित्र युवराज भाई के तक आगमन होय। एक बार जोरदार ताली बजाओ सबको कलाकार। और यहाँ देखो, बहुत झन कलाकार मन सब आए हुए हैं, संगवारी हो। अच्छा। ए सोनू बेटा। जय जोहार संगवारी हो। अउ ये जम्मो लइका मन ह नवा लइका हरे। अरे शेखू। छुरिया में हमर ऑडिशन ह चलत हे संगवारी हो, तो मैं सब कलाकार मन से मैं परिचय करात हूँ। आप कहाँ से आओ भैया? मोर नाम भुवन बाई है, मैं पीपर टोला, ग्राम पीपर टोला, तहसील किरनापुर, जिला बालाघाट। बालाघाट, मध्य प्रदेश से आओ आप, बहुत बढ़िया। और ए भैया, आप कहाँ से आओ भैया? कहाँ से? डुमरडी। अच्छा, आप एक बार आ रहे हो ना? हाँ। आप कहाँ से आओ भैया? मैं संगवारी हो दबका डोंगरी रहा। अच्छा, दबका डोंगरी, वहाँ हमन कार्यक्रम गे रहे हैं। हाँ, जहाँ लगे। आप अभी पहली आओ कि एक बार आ गए? हाँ। नंदू भाई जी मिले। अउ ये तो हमर डायरेक्टर जी हरे, ये हमर युवराज भैया हरे, क्रांति भैया जी हरे, हमर सहयोगी भैया हरे। अउ ये खाना बनइया हरे, लगाहन। अउ ये गुड़िया खाना खात हे। कहाँ? प्रियंका मंडावी है, सब झन ला राम राम, जय जोहार। अउ का साग खात हस गुड़िया? आलू अउ बड़ी चटनी। हाँ। आप कहाँ से हरो गुड़िया? मोर नाम मंडावी है और मैं बोरगांव डोंगरगढ़ से। हाँ, अउ आपके का नाम है गुड़िया? कहाँ से? मुंगेली? हाँ? झीरी। झीरी से आए। तो अच्छा, शेखू के भतीजिन हरे। अउ ये हरे भैया हमर चॉकलेटी बॉय। लगत ना? शेखू। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अभिषेक कुमार मेहर है और मैं यहाँ ग्राम बिरेझर के हूँ और मोला आप मन खोज सकत दुर्ग के पास जी, बिरेझर के नीचे खड़ो हूँ। अउ ये लइका ह। जय जोहार संगवारी हो, मैं यही साल आत हूँ, दईहान के हरों। नवा लइका हरस? हाँ। एको बार डांस करिस नहीं कभू, पहली बार? रिकॉर्डिंग डांस में गे हूँ। नाचा वाचा में जाथस का? रामधुनी में। हाँ, अच्छा से नाचना। अउ ते ह? मैं ह तो नचइया चौमा हूँ। रामधुनी में हमन बाप बेटा जाता है। अउ दीपक कहाँ गिस? वो हा लक्ष्मण बनथे, मैं राम बनथों। वाह। हाँ। मैं बड़े तो ये हाँ डांस वाले संगवारी हो, मैं हाँ तो एती तेती के व्यस्तता कारण नहीं आ पा रहे हूँ भैया, मैं अंते तंते को दिल आ ओकर पास तोर ढोलक ला नहीं ला पाए हूँ, पहले बहुत बड़े जूता मारे काम करूँ। कारण तो ये पहले देखा वीडियो। एला